जय भोजपुरी, प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के। हम जी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी आप लोग के बीच में एक बार फिर से लेके हाजिर बानी जा आप लोग के भाषा में देसी रिएक्शन। जौना गाना के नाम बा पहला नंबर कहे दो। 3 तारीख से भैया नवरात्रि शुरू होके वाला बा और जितना भी भोजपुरिया समाज के लोग बा सबको जो कि अपन फेवरेट स्टार के मधुर आवाज में नया नया भजन के इंतजार करेला। तो यही सिलसिला में पवन सिंह और खेसारी लाल यादव दोनों ही आदमी के देवी गीत आ गइल बा। कैसन आइल बा, बहुत ज्यादा विवाद भी हो रहा बा कई गाना के लेके, सब पे बात कइल जाए। तो आज का बात रिपोर्ट बताओ ना, वो पे स्पेशल रिपोर्ट बन। अच्छा, जौन की बीएफसी न्यूज भोजपुरी पे डालम जा एमे थोड़ा वो में ए बिल्कुल पर रिएक्शन है, एंटरटेनमेंट मजा ली जा। कुछ लास्ट वीडियो हम कहनी है जो हम ऊपर विचरनी है सोचनी है। हमेशा एक हमरा लागेला कि अगर हमरा खुद जब लागेला कि चीज नहीं खे उचित लागत है, चीज के माहौल खराब करता है, हम कुछ ना करो। एंटरटेनमेंट मजा लेवे के बाद उनके रिएक्शन करे आइल बन जा। काहे के आप लोग जो भी पसंद करे वाला सुने वाला जे भी बा सब जे प्यार करत खेसारी जी पवन जी से आइल बा। ई चैनल पर बस खाली रिएक्शन रखल जाओ। तो आज चुगल बा नवरात्र गाना जौना के वेट आप लोग करते जाओ। आज बैठल बन जा तो कजरा मोहब्बत वाला भी गाना करते जा और वो गजबे कमर खेसारी जी को मैं अच्छा ओटीटी पे चल रहा है। काफी है देखनी क्लेम हिया तो पहले वीडियो ब्लॉक हो जात रहे। दूगो गाना करी जा तो एगो के ब्लॉक, एगो वीडियो ब्लॉक हो गइल बा, एगो नहीं हो। ई जब से ग्लोबल म्यूजिक जंक्शन और खेसारी लाल यादव के पैचअप हो गइल बा तब से ब्लॉकिंग वाला सिस्टम खत्म हो गइल। पिछले दिनों हम वीडियो छोड़ देले रहे, सिंगल ही रिएक्शन देते रहे, लेकिन अब देखा तनी कि काफी नहीं खे उतना होत। तो सोचनी है दोनों एगो एजा अपील कइल चाहम कि बहुत से भाई जो कि मैसेज किया कि भैया हमरा गाना पर रिएक्शन करा, हमरो गाना पर भी रिएक्शन करा। तो भैया एगो ऐसा नंबर दे दो जो ना से डायरेक्ट बात करके, और जो भी भाई नया नया सिंगर वालो जेकर भी गाना आवता अच्छा गाना बा तो ओ हमके रिएक्ट कर जाई। तो पर कोनो नंबर देवल चाहता दे सकता। डिस्क्रिप्शन में नंबर रही, बाकी आप लोग बोल देते हैं, नोट कर लीजिए। 7834842651 7834842651 ये नंबर पर आप लोग व्हाट्सएप पर मैसेज कर सकता है या डायरेक्ट कॉल करके बात कर सकता है। और आप लोग के गाना पर भी जो कि रिएक्शन कइल जाए, रिएक्शन चाहे कोनो जानकारी कुछ बात भी होगा तो व्हाट्सएप जरूर मैसेज करना। कॉल कम उठ सकता है लेकिन व्हाट्सएप पे जरूर मैसेज करो जा, जरूर रिप्लाई आप लोग के मिली। बाकी तो रिएक्शन के बात कर जाओ। नवरात्र आ गेल बा, शुभकामना बाटे आप लोग नवरात्र के। अभी आवे वाला बाटे हो 3 तारीख माहौल तो बन गेल, माहौल का 3 तारीख बस सब कोई देवी मैया के स्वागत करे की तैयारी कर रहल बा, हर जगह लोग कर रहल। बाकी बैक टू बैक आप लोग के रिएक्शन भी आई, थोड़ा बीच में फिर गैप हो गइला लेकिन छोटा सा गैप रहे। बाकी हम इंतजार में ही रही। गैपिंग के वजह भैया ई बन जा रहल बा कि घर में शादी ब्याह बा, ओकर शॉपिंग वॉपिंग के लेके थोड़ा सा अभी थोड़ा सा पर्सनल लाइफ में थोड़ा सा ज्यादा जुड़ा गेल बन जाए, इससे थोड़ा गैप हो जाता। लेकिन बहुत जल्द हमके रेगुलर भी होखम जा। तो चलिए रिएक्शन शुरू कर लो, ज्यादा बकवास नहीं कर लो, काहे 2 गाना बड़े से तो लंबा वीडियो भी हो जी। आप लोग के फिर ज्यादा मेहनत करे पड़ी तो काहे के टाइम खराब करम। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। ग्लोबल म्यूजिक जंक्शन प्रेजेंट वाह वो चीज देखावल जा रहल बा, आंधी तूफान बाढ़ सब आ रहल बा। वाह अच्छा प्रस्तुति है भाई भाई स्टार्टिंग कर मैया रात को फिल्म हो। वाह मैया की जय। आहा बढ़िया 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 भक्ति में फील कर रहल बा, बहुत अच्छा। आहा खेसारी भैया के डांस से बाकी मुड़ी देखो कहां के पंडाल ओहो का लाइन बा चंडी बहुत बढ़िया लाइन मंडी के कितना सुंदर लगा था। लुक बड़ा बढ़िया लगा, मस्त में लगा था। तो सुंदर खंड हो जिया कठुंगा डांस खंड हो जी मैया से यही लाइन के लेके दिक्कत बा कुछ लोग। बात करिए ओकरा पर, लेकिन सुने में अच्छा लगता है कि वो कुछ भी था अच्छा लगता है। पंडाल में हर जगह बाजियो सकता है गाना, ई बात पता है भैया। अरे के मतलब लोग करें पंडाल में गाना बाज सकता है। सीधा बढ़िया लिखा, सेंस बढ़िया लगा।
काली माई। खुशी का गौर आवाज बहुत बढ़िया लगा था, वीडियो प्रस्तुति से लेके डांस से स्टेप सब कुछ अच्छा लगा था। एक्टिंग कर रही हाँ। कोई जगह हवेली मैया के खंड हुए जिला के मनोज सिंह के हवेली मैया की कहानी हो आ रहा हो। अच्छा हम कहेंगे मैं पवन सिंह कहानी भी बहुत बने पर जब कहानी बयान बहुत दिन बाद हो, बहुत बढ़िया। ये कहाँ भैया कतो सड़िया कितना अच्छा लगा था, बढ़िया लगा था गाना सुनने में। भैया थोड़ा खिंचाई बदल गई। पहला बात समझाई दर्दी जी लिखते बड़ा कोई बहुत बढ़िया लगा था वो वीडियो बहुत बढ़िया डांस। यो दिल से लगेगा बहुत बढ़िया। जय हो जय हो जय हो। भाई साहब एगो तो हमें जब बात कहल चाहम गाना हाँ खुल के कहता नहीं, जो भी बात दिल से कहता नहीं। गाना के उल एक लाइन जोन बा जोन गाना पर शोभा नहीं खिदत, लेकिन बाकी के जितना चीज देखनी आ सब अच्छा लगला। हम तारे के लिख के कहता नहीं भैया गाना अब के पंडाल में बिहार यूपी के पंडाल में गदह मचावे वाला पर अपन राय के रखो। राय का रखे के बा कहल के बा बड़ बुजुर्ग धर्म पिता अक्सर ये मर्यादा शब्द होला जेकरा पे बड़ी सोच समझ के राय बोले के चाहिए। बस उहे बात बा भक्ति के धर्म कोनो आस्था ह ई बात हम एक चीज के हम एक्सेप्ट करी है। ई जोन हम अपन आके बोल देनी खुशी में ना तू जोन बोला देख आज के भाव बा नया नया लड़का जे भी बा नया नया सोच बा सबे सुनता धर्म से खिलवाड़। आप सब लोग भी एक बार जाके अपना माई बाप से पूछम जा संस्कार इज्जत एकर बात कभी नया लड़का ना समझ पाई। आप भी जब पुरान होखम जब वो दौर से गुजरी तो समझम तो ए चीज पर हमू ज्यादा ना बस उतने कम की मतलब बात एगो देवी जी है ना लाइन दूसरा भी ऐड कर दिया ठीक है ना ए चीज के लेके हमरा राय फिर बात इतना बा कि ये कि हम तबे ही बात कहते ना तो ना कहती। हम खुद देखनी कि आप खेसारी लाल यादव तो कई गो फैन पे लोग स्पेशल पोस्ट बा जोन के हम ऊपर न्यूज लेके आप कट्टर फैन वो लोग निवेदन कइले बा खेसारी लाल यादव जी के कि भैया आप तनी ऐसा ध्यान दी। ऐसे आप लोग की बात है, ऐसे हम बात रखनी है। हम जानते नहीं आप लोग देखिए कतनो आदमी होला नु केहू होके अपन मतलब सुनो अपन माई अपन बाप अपन होला दोसर ना था आप लोग के बुरा लगा था, लेकिन चीज के तनी सोच समझ के काम करे चाहिए और कुछ ना। बाकी गाना इतना खूबसूरत बा खेसारी लाल यादव जी के लुक डिम्पल सिंह का अच्छा लगा तारी और वीडियो देखे में अच्छा लगा था, गाना के भाव भी अच्छा लगा था। लेकिन बात बाबू देवी जी के गाना रहे खुशी ककर के आवाज भी बड़ा बढ़िया लगा था। बहुत सब कुछ एगो एंटरटेनमेंट के मकसद से नंबर 1 चीज बा। लेकिन भक्ति से दृष्टि से देखला के बाद थोड़ा सा कहीं ना कहीं दुनिया में सबके बाटे हमने की जब दुनिया में आदमी काम कर जैसे बैठल आदमी नु तो हम का हई के हई उसे मतलब नहीं खे। हमरा उहे बोले के बाद जोन दुनिया में सही होके नियम कानून सबके अंदर में आवत होके हम कुछ आगे बक ना देबनु खिसी और नी गौर चीज कोनो छोटे स्टार गलती कइले रही तो चल बन जाला ना कह जाला कि एही से कानून में भी रखल गिल बा कि भाई नाबालिग बा कि बालिग बा। एगो सुपरस्टार से उम्मीद थोड़ा ना की चीज रहे खेसारी लाल यादव जी के ही फैंस कट्टर फैन वो बता कहबत हम नाम भी ले लेम जो खेसारी लाल यादव के हर एक गाना के प्रमोट करे ले यहां तक भाई का कहता एकदम लड़न तक उतर जाले। वो लोग भी खेसारी लाल यादव वो लोग के खेसारी लाल यादव से बड़का पोस्ट करके निवेदन करे वालों के भैया सोलो के पास नहीं खेल के पास ऑप्शन भी नहीं है। अल तरफ बातें ना रही तो का बात से सामने से लड़ब जब सामने से
सवाल उठेला प्रहार होला तो का जवाब का जवाब देबो एक ही आदमी नहीं कह सबे कर रहल बा सबे असर कर। भी दिख रहल बा सांच बात बा बहुत बड़ इफेक्ट पड़ रहल बा नाम बहुत बा खेसारी मतलब टक देखी दुई गो स्टार है हम जोन बात पवन और खेसारी लेकिन जोन एक तरफ खेसारी जी के चाहे उनका टीम के जे भी बा जोन रवैया चल रहल बा कहीं ना कहीं और नुकसान पहुंचाई और कहीं ना कहीं लोग के नजरिया लोग के नजरिया देख माना चाहे ना ये चीज के भी एक्सेप्ट करे पर ग्राफ तो ऐसे हो रहल बा एकरा से बढ़िया भी गाना बन सकत है खूब बढ़िया से ये लाइन भी हां फील भक्ति रहे बहुत भी बढ़िया लोग पसंद करी पसंद करे जब बाद में कब लोग कितना सवाल से घिर गेल बड़े खेसारी लगे घर हो सकता है घर में भी वो लोग अपनो आदमी का सवाल करत हुई पोस्ट डाले में भी वो लोग संकोचत हुई तो एगो मौका होके गेला बाकी कोशिश बा खेसारी लाल यादव जी आवाज इतना अच्छा एक्टिंग लागेला सुनल सब देखे मजा आवेला फिल यंत्र कोना गाना के देला सा गाना रहे चुनरिया ले आई हो जोना में खेसारी लाल यादव जोन है स्टेप कइले हा आ प्लस में सब कुछ ओ टाइप की फील लागल था बढ़िया बहुत बढ़िया चीज एगो विवाद एगो सवाल था लेकिन बहुत जबरदस्त मन जबरदस्त नहीं कर सकत भक्तिमय देवी गीत बा ड्रेस होके वीडियो शूटिंग हो का बढ़िया दुर्गा जी के मूर्ति लागल बा शेर के ऊपर बहुत कुछ बढ़िया दिखावल गेल बा बहुत बढ़िया लागत देखे में चलिए बाकी अपन राय देम जाई हमनी के जोन रहे विचार रहे और आप लोग के मजा लेबे आइल बन जा खुश रही जा इहे उम्मीद है हमनी के भोजपुरी के आगे बढ़े ताकत अगर मिल जाइनु हां जो तू टारगेट कइला है तो थोड़ा बहुत में लागत है गाना हां देखा भूल गइनी हां याद चलत बबुआन हो जी ट्रेंड ये तो बबुआने से हिला कहीं ना कहीं मतलब ना उस तनी ऐसा ही उहे कहानी के अरे तो मदन सिंह को कहला हनु मदन सिंह कहला हनु मदन सिंह ना का देखो नाम भूल गई हमारा पवन सिंह सुनाइला मनन सिंह हमारा पवन सिंह सुनाइला कहल के ये जब मन के का भूल कौन गाना जो नहीं पहला बार सुननी आ कतने लोग पावर ना देखी भाई जो देखी भाई हमनी के जो माइंड सेट बाद में हर वे में सोचेला हर जगह चीज के रख के तो ट्रेंड बता दी तनी भइला पहिल के अगर गाना इस गाना जब हम सुननी है पहला बार लेकिन कुछ भी कहो हिंदी के जो दर्शक बाड़े नु वो बिग बॉस देखे बिग बॉस फेल बड़ा निक भोजपुरी के दर्शक पवन खेसारी देखेले मजा आइबे करे पवन सिंह के रिएक्शन कर दिया गाना कौन बा पूछे पवनवा ये भाई गाना सच में हम आजकल कहते बानी आजकल सुन के रिएक्शन देख रहे नहीं हम नहीं देखले नहीं ना हम सब रिएक्शन करे से पहले 2-3 हाली सुननी है ताकि शब्दवा काहे कि रिएक्शन आदमी घुस जाला तो शब्दवा ना आवेला तो फिर मजा ना पावेला रे अब बढ़िया से ठीक बा तो बड़ा बढ़िया है ई गाना गावे के डर यही से पवन सिंह को बात कहनी ई गावे पहले सुन ले तब कहिए ना भैया डियर ई जोन बानू इहो डेयर करे ठीक है आप लेवल के बानी अब कुछ करो आपके लोग सुनी हम दो चार को बढ़िया भी कर देखो तो चलो सुन लिया जाओ तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ ओ हो नीम के पेड़ अब म्यूजिक देखो एकदम रोआ खड़ा हो रहल बा संजय बाबा का बढ़िया रोल दिहल गेल बा ओहो वीडियो हम ना देखे स्टोरी बनावल गेल बा स्टोरी हां म्यूजिक सुन भैया म्यूजिक सुन रोआ खड़ा हो जे म्यूजिक सुनता नहीं जा होने दाढ़ी लुक मत गाटा हां पवन सिंह के पुराने जियो ये कौन मर्द स्टाइल एक तबला के दे देनी तब आप हाथ चलता नहीं मत कर बड़ी चिंता के बाबा कटे जंगल दिनों रात बहुत बढ़िया प्रयास ठीक थे बड़ा बड़ी चिंता के बाबा कटे जंगल दिनों रात ओह में कटल जाता निमी क्या लाइन लिख रहे माई हो बोला कहवा होई शेर माई हो बोला कहवा होई शेर माई हो मैया का गाना है कौन सी सुना है मैं स्टोरी भाई ध्यान ऐसे वीडियो लिखे बनल अरे वृक्षारोपण पे बंद पेड़ के सोशल मैसेज भी दिया के गाने के माध्यम से तू देख सकता है ये बड़ा स्टार की हां ई पर स्टार की सुना दिया अभी कई गाना है लेकिन एगो चीज बढ़िया से प्रेजेंट कर ई भक्ति औदा पर हां आगे लाइन मियां जदी धरती से हटिए नु जाए तो कथि बझुलनवा तोहके झुलाई बुए की लिखते हो पता कर की लिखा मियां जदी धरती से चिया बहुत या दिन जीत के पता करेगा काल तो कथि बझुलनवा तोहके झुलाई और भंडार बंद निकाला बाजी बेसार
रहे तोहसे रे माई हो आखिर कहवा होई तोहरो बसेर माई हो बोल कहवा होई तोहरो बसेर माई हो म्यूजिक एंट्री करे काजल पवार हर चीज हमेशा एंटरटेनमेंट ही थोड़ा हो ना ये भक्ति लागा आज हिंगा के बढ़िया रोल दिहल की मल्लुक के हिसाब से संजय बाबा के ए भाई तो पुष्पा फेल कौन गाछी लागी तोहरा मंदिर के जारी एकदम सवाल अच्छा बा पूछे पवन पंकज वसुधारी पंकज बासुधारी ये गाना लिखले बारे पंकज बासुधारी कौन गाछी लागी तोहरा मंदिर छलकुटनी के भी। जारी एकदम देसी बनावल दिल बा पूछे पवन पंकज वसुधारी केहू करे जानी ऐसन बखे भूल कहवा होई तहारो शेर माई हो भूल कहवा होई कौन सी रोड है भैया शेर माई हो हाँ म्यूजिक जय हो मैया हंसी मजाक एक जगह भैया लेकिन एगो चीज एगो बात कहल चाह भैया आप लोग भी गौर से सुनम जा आप लोग के भी दिल खुश हो जाए पवन सिंह के मेरे दोस्त बड़े पुतुल सिंह उनका केहू बतइबे ना कि से शूटिंग स्टार्ट होइल बा कहे हुआ अपन बेचारो हाथ जोड़ के केनिए मुड़ी कइले रह गइले शूटिंग है जा हो रहल बा उनका केहू बताइबे ना कि लालो कि शूटिंग होता कैमरा एक्शन बा ई ना हाँ बोलो बोलो ई पवन सिंह के टीम से गलत भइल यार कम से ये खाली बता दे ये बात कही अब तू फिर मूड चेंज करता हाँ बताओ मतलब गाना की का अब यार शब्द ही नहीं है। कुछ गाना बोले से सच में कि भैया भगवान ऐसे दिल के ऊपर दिमाग दिले बारे दिल के ही लिए सब काम कही जाला लेकिन दिमाग से सोच के करेगा बा का अच्छा बा का बुराई बा तो हंसी मजाक देखिए कहीं ना कहीं हमने की रिएक्शन ले जाए तब तक मजे मस्ती मजाक माई के आरती उतारो जो पवन सिंह के गाना अरे सोचो माई के रियल है जो चाहे वाला बड़े ऊपर भाव भाव दर हाँ बा कि वो हमने भी आदमी देखल बा नीम के पेड़ आदमी देखो एगो एजा चीज जोड़ा कि पवन सिंह के तहत हमने के पप्पो पे सुनले वालो हमनियो के सुना तनी जा आवे वाला जनरेशन भी सुनी इहे सब लेलस उम्र भर ना ना इहे सब गाना उगा के नु भले पवन सिंह दुनिया में रहस है मतलब आवेला कुछ दिन में कहता नहीं अभी नहीं कहत भैया आवेला कुछ दिन में लेकिन उनका के जिंदा रखी सब गाना सच में भैया सब सादा पहाड़ करे बता रहा इस चीज हम जानतो रही मानतो रही आदमी शुरू से सुन ले बा पवन सिंह चुनाव में वो गाड़ी में एगो इंटरव्यू में लाइन कहले कि सर मीडिया ले पूछले कि इतना भीड़ आपके औरत मेहरार कहले सर देवी गीत गाया हूँ देवी गीत हाँ आज भी मेरे पुराने देवी गीत हाँ ये देखा ये लड़के तो आपको सोशल मीडिया पे दिख जाते हैं ना मेरा असली फैन फॉलोइंग तो उधर है एक लोग आज भी लागत है कि नीतीश जी को ऐसे जीत जाते रहे मोदी जी के लिए अब तू सुनी बा ई गाना जन बानो बिहार यूपी के हर घर में बाजे वाला भैया हरे में बाजी भले मंदिर में ना बाजे मंदिर में बाजी पंडाल में बजाई माहौल जो ना माहौल के सेट ना करे सुबह शाम बाजी लेकिन ये गाना एवरग्रीन बन गया एकरा का गाना तू को के भी नुकसान करता बिल्कुल गाना है ये ना भजन का गाना के माध्यम से ई ना नहीं भजन का ई सच में देवी भजन गाना के माध्यम से वो सोच भजन और जो इनका लेवल जो शूट करता है इनका रौदा के बढ़ा देता है उनके प्रति रिस्पेक्ट राम जी वाला जो गाना भी आई रहे कितना बड़े के ना वो गाना का तारीफ पे अच्छा से अच्छा आदमी तो ये चीज ही शोभा देवेला ये सबसे चीज से क्या होला 1000 पवन सिंह गलतियों करता है लोग फट दे माफ कर देता देखो एक तरफ आप एंटरटेनमेंट परोस रहे एंटरटेनमेंट में 10 लोग हाई हुई कर रहे तो कुछ एक तरफ आपको भक्ति भी में भी अच्छा पड़ा लेकिन भक्तियों में वो सब करन हो अच्छा ना लगे ये चीज वो जब फेल हो गई अभी जो अगला गाना खेसारी लाल यादव जी के मिस्टेक करूंगा टीम पे हो रहा है ये चीज के लेके चले के पड़ी सच में हम बताओ तनी गाना की यदि गहराई से आप लोग सुनम जानो तो आप लोग के रोआ खड़ा हो जी बहुत बढ़िया पवन सिंह गाना के गईले बारे प्रस्तुत केले बारे और का बढ़िया सोशल मैसेज भी दिया गया अब म्यूजिक तो पूछो मत म्यूजिक के देले भाई
और लड़का के का नाम है मिलल बनी हम एक गाना वो फोटो में बड़ा ना वीडियो में हाँ, उस आकाश शुभम आकाश के का कहाँ बा म्यूजिक सरगम आकाश सरगम आकाश। अरे भाई बहुत जबरदस्त म्यूजिक दिल बड़े, म्यूजिक सुनला के बाद नो दिल एकदम खुश हो जाता, बहुत देखिए मस्त पिछले गाना के शायद उस पर सॉरी ध्यान पना लड्डू गिनली रे थी ना खोलनी है जो वो खोल के वो भी बोल दम जा, लेकिन अभी गाना के देख लीजिए पूछे पौना पवन सिंह गइले बड़े। देखिए गाना के पहले तो लिखल गेल बा और लिखला के बाद वो चीज के गइले बा। पंकज वसुधारी जो की एक गाना के लिखले वसुधारी जी का गजब के लिखले बने वो मन जो जौन चीज आप गइले बने ओकर कल्पना जौन कोइले कोरियोग्राफर बड़े सन्नी एंड निकी, वो बाकी सब बोल बे ओकर चीज नहीं जे एक सब कुछ सजैले बा, सब कुछ कइले बा, प्रोडक्शन में फिल्म्स के बाद पवन सिंह के खुद के चैनल। चलिए ऐसे प्यारे से बात बनेल रही जा, मजा देते रही जा, एकता बना के रखे के बाद सबके लेके चले के बाद ज्यादा का बहुत कुछ इंडस्ट्री में अभी चल रहा बा, हमनी के आदमी कोशिश करला दूरी बनावल का अच्छा ना, हमनी हमेशा अच्छा लगा बढ़िया चीज के परोसे बढ़िया पे काम करे, ठीक बा। बाकी जल्दी ही मिलत है जा बहुत कुछ बात लेके, ठीक बा। जय भोजपुरी एकता बना के रखे। जय माता दी, जय माता दी, जय माता दी।